रिकॉर्डिंग स्टूडियो प्रेजेंट। Music by Raj ढोलतावे उमर हमर ओकर इंतजार में छोड़ता जवानी पानी देह रसदार में ढोलतावे उमर हमर ओकर इंतजार में छोड़ता जवानी पानी देह रसदार में नशा कके ओकर हिस्सा में घटावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवरे देहिया दबावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवरे देहिया दबावेला देवरे देहिया दबावेला दबावेला माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा। ढेर दिन से बाहर में करेला कमाई सोचेला ना घर तैका में हरी लंगाई सोचेला ना घर तैका में हरी लंगाई ढेर दिन से बाहर में करेला कमाई सोचेला ना घर तैका में हरी लंगाई हमारा लदेवारा भइले बा महान हो ओकरे से चलता के हमरो दुकान हो नीचा गिरी ले तो ऊपर उठावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवर देहिया दबावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवर देहिया दबावेला Music by Raj होके दुखे सुख में देवर सहैया बारे खाली नाम के मुआ न कसैया बारे खाली नाम के मुआ न कसैया होके दुखे सुख में देवर सहैया बारे खाली नाम के मुआ न कसैया मुआ न कसैया कहिए से रखल बा हम के संभाल के केतना बड़ाई करी संजीव मौजलाल के मोरा मनवा में खुशियाँ ले आवेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवर देहिया दबावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवर देहिया दबावेला ढोलतावे उमर हमर ओकर इंतजार में छोड़ता जवानी पानी देह रसदार में नशा कके ओकर हिस्सा में घटावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवर देहिया दबावेला सखी हो भातारा ना अंधारा से आवे देवर देहिया दबावेला। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा।